गईला पराइए राम हर कहवा में जाई के अरे तू बैठल कहाँ तू गईला पराई। तो बबुआ ई दुनिया पर बा एगो तहरे पर नहीं पत्नी होती है ना तो कम से कम अब तो साथ रह के सब कुछ करी, लेकिन सही में लोग कहेला कि सोचल कम कबो ना होखेला। आते आते अलग हो गई जनलस लगी का लइका हकी के बैठी है तो अलगा जान से हो गई है। काहे भगवान ओकरा के ना ध्यान ओकरा के बेरी हम कुछ ना करे जाई कि ना हमारा के दिया तक तोहरा के बोलाए जाई का जे बोलत तड़ू फुजर एकदम घर में डानियर एकदम हल्ला कइले बाड़ू। अरे छोट के तो काहे ओइसे बोले रे हमरा से आखिर का कइले बनी तोरा हमारा के होई ना हमर माई भौजाई बिया तोरा नियम नहीं के माई बाप सब छोड़ देले बा ठीक बा। हमारा बारे में तो बोलबे मत करिए ऐसे मत बोल रे छोट के सुनना हमरा सब हो अच्छा दिन भर से क्या हाल रे अपन मेहरारू के समझा दी भैया जी। अब वाला होल बे तो शांति से ना रहते तू हां जेबू किना जेबू कहां जाए हमरा घर में तू अपन देखो हमनी के अपन देख ला अच्छा देखा ना तारा कोइला के जरूरत नहीं थे का ओकरा से ओकर बात बोलेलू ए जी हम जाना तनी कि होइसन भैया, लेकिन हम तो सोचिला नु कि चाहे तो अब सुधर अब जाइए। तू झगड़ा लड़ाई की कोशिश मत कर बबुआ पेट में पलता एकरा पर ध्यान दो बुझाई नु। रोरा कहां चल जाइला जी रोरा के अरे पता हम बाटे तो कुछ काम से ना घूमत तनी ईमान तनी हां चलो तू आराम कर खाना बन गइल हां चलो सब सिलोड़ा घर में उठा के रख दे। आ बका बका करतालू सिलोड़ा उठा के रख दे ले पीस ए जी धनिया पत्ता ले ले हां चटक मटक बना तनी खाना ठीक बा घर में पीस देता नहीं इतना टाइम हो गई तोरा नहीं क्या बुझात कि अब ले खाना बना देबे के चाही एने अलगो करा दे वे लेट कर देनी एने अलगो करा दिहलिया एने कमो नहीं की करत आय करे तनी ना कि मैं घर सब घर के काम हम ही करी का जल्दी खाना बना के लिया ऐसे सुनावे तनी कि और कोई नाही मिले पूछवैया अरे मट्टी में मिली जालन हो राम अरे चार कहार मिली अरे डोलिया उठाई है अरे घाट ले जाके पहुँचाई है खाया बन गइल रे हां बन गइल बा लिया खाए जल्दी खेत घूमे में बड़ा परेशानी हो गइल बैठी आवत नहीं जना त मैं गहूं बर्बाद हो जाई लिया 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 जल्दी लिया हे देरी करत रे काहे नहीं खलिया उठे का तनी जी आवो तनी जी तोरा बुझात नहीं के भूख लागल भात ना टाइम हो गइल तो का करी कालब तबे ना ली निकल ही आई पूछे हम खाइल रे आ सब कुछ घर में रहते हुए लिया के धनिया सनिया चटनी ना खाए के बाद तो मत खाई ऐसे खाना के बर्बाद मत करी। देखो हम जब कहते ना तो अपने में रह ठीक बा का कहता नहीं एगो तो काम नहीं के हो घर में तेल में कुछ बा जे बनाई कुछ नहीं के जाके देखी सिखाइबी तू सिखा तनी थोड़े हेती चीज यही बता तरह कह के तू भैया उरी से अलग करा देली अब हमारा पे तांडव करतड़ी ऐसा माने ओकर भैया के सिखाइला पे हमरा पे एकदम बक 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 करबी हैं मारम ना कि मुंहवा फूट जाई जौन कहते हैं तौन कर ठीक तो बा का करी घर में कुछ नहीं के तो का बना के दी खाली लड़ाई झगड़ा सिखले बड़ी जब आवत हैं तब ओकरे बारे में खाली भौजी के भैया के बारे में खाली बक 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 हमारे से सुना करी कुल दोनों के क्या जाई ना वे उतारी अरे बेटा भौजी के कुछ दर्द होता का रे जाई छोपी राव भौजी राव जाई अरे देख ना देख अरे बेटा अभी तो बोलत रहे भौजी करके अलग करा दे दिया तो जाई राव हो जाई दिया राव रे देखी अरे झूठ संकट सब बकारा पकड़ला पागल है क्या तू काहे ना जाई काहे कथि जाई हो अरे बेटा नहीं ना तो अभी हम अपन माई के घर जाई रवा रही ओकरा भी चल गई तो हमरा भी कबो नहीं अरे बेटा अरे बेटा सब भूलो अरे हरामिया तोनी के तोने के सुनत नहीं कि हम बहरी ने दौड़ के आवतानी हां तो भगवानो से डरसन कि तोनी के ऊपर पड़ी तक के आई हमार मेहरा छटपटा दिया तोनी के आंखी से टुकु टुकु गुरु मर में हम देखो तू सब कर हम तारा के भैया का अरे का दिक्कत बा अरे बदमाश से चिल्ला दिया तोनी के नहीं खेलो चलो चलो हम चलत नहीं बने ओकरा का भाई भाई करे के चलो चलो
अरे जाए ना भैया बबुआ तो सही सलामत बा क्या कर हमरा के छोड़ के चल गेल भैया अरे जाए ना भैया का कर में तो सब जिंदगी पार कराई के ना रौदी नहीं की तो का कर चुप रहा भैया अब के करत तारे बचवा अरे हम मानी ना हम का टेंशन ले ले बड़ा अरे कवना बिरी छवाय चिरई हर खोतवाला गवालू हो हर की उड़ी गईलू पखिया पा सारू हो। जय हो गुरु गोरखनाथ। हे बेटी, हे माता, ये घर में कोई नहीं है का? अरे बेटी, प्रणाम बाबा। सौभाग्य रह पुत्री, एगो जोगी महात्मा के बेटी कुछ लुगरी दान कर द अपना हाथ है। वो का ना बाप रुकी हम लेके आवत नहीं घर में से। ठीक बा बेटी। हर की उड़ी गईली पखिया पा सारू हो। अरे बबुआ तू कहाँ रो बता? चुप रहा भैया अरे बाबा हमार मेहरानी के बच्चा एगो भैया इनकर जान चल गेलो दीदी के का दीदी का बच्चा अरे पागल हूँ अब दुनिया में नहीं थी अब तोरा बच्चा भैया बबुआ देखा तू संतोष रखा। ई भगवान के अपरम लीला पार बा। एगो खुशी दे दलन त एगो खुशी छीन लेलन। अरे इस खुशी देला से का फायदा बा बाबा क्या हमारे बराबर पत्नी जा रहली बच्चा इनकर अपने दिन के लिखा रहे। ई लिखांत के आगा केहू ना तार सकेला। ए बाबा निकल के डिलीवरी हो गेल आ होखला के बाद में ई दुर्घटना हो गेल बाबा का करबो बबुआ? ई अपने दिन के इनकर लिखा रहे। बबुआ देखा एगो भजन में गावल जाला हर पिंजड़ा के और छोड़ के सुगानावा अरे केव न राहे गईल पराइए राम हर कहवा में जाई के अरे तू बैठल कहाँ तू गईल पराई। तो बबुआ ई दुनिया पर बा एगो तहरे पर नहीं थे।